जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? शाम के 6 बजे हे, त आज मोर हस्बैंड जी ह का बनात हे जी? अंडा सब्जी, एग करी, एग करी। त आज हमन आप मन ला एग करी के रेसिपी बताबो, त आप मन ह ब्लॉग में बने। एग करी बनाए बर सबसे पहले का करे जाथे? ए कहाँ जाथे? पकड़ो, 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 पकड़ो। एग करी बनाने के लिए सबसे पहले हम दुकान जाके अंडा लाते हैं। ऐसा क्या? उसके बाद अंडा कहाँ है आपका? आप मसाले के लिए क्या क्या कर रहे हैं? मसाले के लिए सबसे पहले हम मसाला डब्बा से निकालते हैं। खड़ी मसाला जो होता है उसको डब्बा, मेरे यहाँ एक छोटा सा डब्बा रहता है, उसमें खड़ी मसाला हम लोग रखते हैं। मैं पहले डब्बे से निकालता हूँ, उसके बाद कढ़ाई में थोड़ी देर तक भूंजा जाता है खड़ी मसाले को। उसके बाद प्याज, अदरक, लहसुन के साथ उसी खड़ी मसाले को पीस देता हूँ। और ये कुकर में आप क्या रखे हैं? ये कुकर में वो रखा है जो आज बनने वाला है। अरे यार, हमन ला तो छत्तीसगढ़ी में गोठियाना रहिस हे, हमन हिंदी में गोठिया परेन। ले संगवारी हो हमन ला। संगवारी हो, मोर बाई आहे विदेश ले, लंदन ले, मैं छत्तीसगढ़िया तो मोला सिखा डरे अंग्रेजन। देखो संगवारी हो, हिंदी बोलना का अंग्रेज हे का, बता? हिंदी भी बोल सकथन अउ छत्तीसगढ़िया बोल सकथन, लेकिन हमन ला छत्तीसगढ़िया में बोलना ज्यादा अच्छा लगथे। मोर बाई आधा अंग्रेजी आधा छत्तीसगढ़ी में गोठियाथे, तो महू सिखा डरे संगवारी हो। अब मैं अंडा का एग करी कहत रहेंव अतना बेर, तो सिखाए रहिस मोर बाई हा। तो आज मैं बनाने जात हूँ एग करी। चलो ठीक हे, त आप मन हा हमर ब्लॉग में बने रहू। त एमा हमन का का ले हन? खड़ी मसाला, जेमे रहिथे, तेज पत्ता रहिथे, अउ जीरा रहिथे, खड़ी धनिया रहिथे, दालचीनी, इलायची, काली मिर्च, ये सब रहिथे खड़ी मिर्च। त एला हमन मिक्सी में पीस लेबो, ओखर बाद टमाटर पीसबो, ओखर बाद अंडा उबलही, तहन हमन आप मन ला देखाबो। ठीक हे, त हमर चैनल ला लाइक करे बर, सब्सक्राइब करे बर मत भूलहू। इसने ही हमन वीडियो तुमन ला देखात रहिबो। ठीक हे, देखो संगवारी हो, हमर अंडा हा उबल गे। त देखो, एक बूंद भी नहीं फूटे हे, मस्त सेगो सेगो निकले हे। तब एखर बीच ऐसे छेद करे जाथे, ताकि ये अंडा ला तले टाइम फूटे नहीं। त हमन कढ़ैया में तेल डाले हन, ओखर बाद अंडा ला तलबो। देखो हमर अंडा ह मस्त। अरे भाई। अरे गिरा डलिस जी, देखो ना। त हमर छह अंडा ह तला गे। एखर बाद आलू ला तलही। हमर आलू तला गे हे, अब एला निकालबो। देखे, देखे, देखे। नवा नवा सीखा संगवारी हो। सिखात हमें ला। लड़का मन ला भी आना चाहिए ना घर के काम बुता। त हमन एम तेज पत्ती डाले हन, लहसुन, प्याज, कच्चा मिर्ची डाले हन। ओकर बाद लहसुन, अदरक, प्याज के पेस्ट डालत हन। अच्छा से लाल होत ले भुंजा जाही। अब एमा हमन टमाटर के पेस्ट डालत हन, ओखर बाद एला भी अच्छा से भून देबो। त एमा हमन ह मसाला डाल के पानी डाल दे हन। उबाल आही त। उबाल आही, ओखर बाद हमन ह काला डालबो? अंडा ला, अंडा वाला डालबो। अब हमन एमा अंडा अउ आलू ला डालत हन। बाद खोल के हमन ढक्कन ला लगा देबो। मस्त दिखत हे। 10 से 15 मिनट तक चुरन देबो, जब तक थोड़ा सा गाढ़ापन नहीं आ जाए। धनिया लास्ट में नहीं डालस? लास्ट में डाल। तो हमारा एग बन के रेडी हो गया है गाइस। देखिए, आप लोग को ये वीडियो अच्छा